बने दबा ना, खाथस कइसे कोटना कोटना? अउ मुंह काला कइसे टेढ़ा करत हस? ताकत लगथे ना। ताकत लगथे ता। भुजन दे रे, भुजन दे। देखो, टूट के जाही वो। ओ भुजन दे रे, ओ भुजन दे। अरे बाप रे। आहा। मावो। सुन ना, हाँ? मोर पैर ला कोन तोर बाप आही दबाए बर? खाए बर बता दे, कोटना कोटना, खदरहा कहीं के ला। रुक, चल, बने दबाबे। तब बैठ तो जा। No, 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 no. हाँ, धीरे दबा ना, तोर आँखी फूट गे। दबात तो हँव ना। दबात हँव। दबात हँव। दबात। दबात हँव। बने दबा, बता देथँव। ए ले। हाँ, तो बोलो, तोड़ दे, दबा दो, दबा दो करके। कइसे? उंगली उंगली तोड़ देबे का तैं मोर? सुन ना, सुन ना जी, एक कन मैं थोड़ा आत हँव बस्ती डहन ले आत हँव, एकदम गरमात हे, थोड़ा टहल के आत हँव। अब मोला नहीं गरमात हे। नहीं, 2 मिनट, ज्यादा समय नहीं लगे, 5-10 मिनट में घूम फिर के एक कन आत हँव जी। जल्दी आ। हाँ, आत हँव, आत हँव। खाना ना बनाबे फिर। हाँ। हे दादा। हाँ। दाई ददा के अकेला हे, 10 एकड़ खेत हे कि मांग परे हँव दादा। आय, मोर तो पूरा 12 हाल कर डले हे भगवान। चल, एक कन हवा ले लेथँव, टहल के आ जाथँव बस्ती डहन ले। आज वही सब बने बने गा? हाँ, सब बने बने गा, लेकिन अब का करबे, अब अपन पारिवारिक में फंसे हँव। हाँ, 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 हाँ। अब भाई, अब लइका बच्चा वाले आँव, अब थोड़ा रंधई पोवई ह थोड़ा बिगड़ जाथे। हाँ गा, हमरो घर उसने हे गा, का करबे, काकर से झगड़ा करबे। साग पान ला कभी कभी ना मोर यहाँ के बिगाड़ देथे, लइका मन चिल्लाथे। का होही जानथस? हाँ। अरे हमार घर के ला कोन भड़का दिस नहीं जानँव। करेला म थोड़ा शक्कर डाल दे, मीठा हो जाथे कहिके। अरे वो साग ला रांधे सही जो लिए में शक्कर ला डाल दे रहिस यार। अरे मोरो घर कहाँ गा, वो दिन मतलब रोटी पोल के हैं। हाँ। तब वो जर गे, हाँ। जरे में दवाई राखे कहिथे। हाँ। तो वो मतलब वो दसे जबड़ वो एला ला रहे भैया, ठीक है, मतलब दिन दवाई का। अरे दादा। वही चुपरे रहे। अरे बाप रे। अब वो खाय ल दिस मोला, हाँ। तब देखे मोला, हाँ। तब खुशबू मारी, तो मैं कहे, "का कइसे खुशबू मारथे?" हाँ। घीव ह तो आने खुशबू मारथे। हाँ। त कहिथे, "नहीं, वो जरथे तेन दवाई ला लगाथे, तेकर सेती एला लगाए हे।" अरे बाप रे, भाज गलन हो गे रहितिस। अब ले तो अब लइका मन खा रहितिस त। अरे रे, गड़बड़ हो जातिस जोही। का करबे के घर परिवार अउ जोही भैया, हाँ, जय अउ राम। चंदवा। जय राम, जय राम, जय राम। ये देख, डौकी गुलाम वाले आ गए। कुछु कहिस का जी? नहीं, नहीं कहिस हवय, वो कहिस हवय गा। हाँ। तैं त अपन डौकी बिकट सेवा करथस, जइसे कइसे करबे? पारिवारिक बीच। फेर एक ठन बात सुने हँव का, तुमन साग वाग पान वान के बारे में रोटी पीठा कहीं लसरहा सुने हँव भाई। वो का हे ना, कोई खेती खार के बात वो घर परिवार निकल गिसे। हाँ। तो वही साग पान ला बिगाड़ देथे, तब का करबे गा ये उमर म गा? हैं? साग पान ला घर के बाई बिगाड़ देथे, तो का कर लेबे गा? तुम दबा के नहीं रखो बाई मन ला। अरे बाबू, हाँ। हमर बाई हे ना, हाँ। हम सो के नहीं उठे रहन, हाँ, हाँ। हमला चाय ला के दे दे। ऐसे? सो के नहीं उठे रहन, चाय ला के दे दे। ए हा, कत्ते डहन अपन मुख ला टारे बर गे हे ते, एक कन में जल्दी आवत हँव करके बोलिस हे, घर के बूता बूता बचे हे। ए आदमी गे त गे कहाँ हे भाई? अतका जांगर चोट्टा ए आदमी हा, तेकर हद नहीं हे। अब कोनो लइका नहीं दिखत हे। ओदे आवत हे गुड्डू हा। ए गुड्डू, आ तो बेटा, आ तो रे, आ तो। तुमन कहाँ जात हो जी? हाँ, आंटी, जात रहन दुकान कोती। दुकान कोती जात हो? हाँ। त एक काम करबे ना बेटा, हाँ। तोर बड़े पापा ना ओती बइठे होही, मालूम हे? हाँ। अब बोलबे बड़े अम्मा बुलात हे, बड़े पापा करके भेजबे बेटा घर डहन। त हमन ठेका लेन, फोकट म चल देबो। अरे दादा, तो ठेका लेल नहीं कहात हँव रे मोर दादा, मैं का कहात हँव, ओती जात हस, त एक कन बुला देबे त का हो जाही? 5 रुपया देबे त जा। एकदम रिश्वत खोर हवस का रे लइका, तहूँ एक कन बुलाबे तेकर 5 रुपया मांगत हस। 5 रुपया देबो, तभे जहाँ कहीं। 5 रुपया लगिस तोला? हाँ। त आबे त दुहूँ मैं तोर 5 रुपया, जा बुला के लाबे। हाँ, चल। हैं? जल्दी बोलबे तो बड़े अम्मा बुलात हे, एकदम गाली देथे तोला कबे। ये तो चाय के बात हो गई। हाँ। हैं? हाँ। अउ बरी ला अइसे रांधे नहीं हाँ। कि साले वो मुर्गा फेल। अइसे का? अरे, माँ कसम, 5 मिनट में हाँ, हाँ। भात रांध कहिबे नहीं, हाँ। तुरंत गरमे गरम धुआं निकलत रहिथे। साले कूलर नहीं पंखा लगाथों। हाँ। मुंह मुराज देथे का दाल अरे, अरे बस मोर यहाँ बाई पूछे जी, कहात भर ओला एक शब्द देरी लगथे। अच्छा जोही, मैं यार तोर घर एक तीर में लगे हे। हाँ। मोरो घर लगे हे। हाँ। ओ धमाधम बाजथे तेन काय गा? हाँ? धमाधम बाजथे तेन। वो कभी कभी नहीं। हाँ। टेंशन में मैं गा। हाँ, हाँ। बिगाड़ उगाड़ देथे नहीं। हाँ। मैं देख भाई, मोर शुरू से खाना पीना, टाइम टेबल, परहेज अलग चलथे। अइसे का? अब बिगाड़ उगाड़ देथे ना, हाँ। तो फिर भकाभक, भकाभक देथों भाई ला। अइसे ढंग के सब बात हे जी। हाँ, हाँ, ठीक है। हाँ। बड़े पापा, बड़े पापा, हाँ? वो बड़े अम्मा बुलात हे इसका। कोन हे? बड़े अम्मा। वो साले ह मोला बुलात रहिस हे। हाँ। अरे कहीं इम्पोर्टेंट कहीं बातचीत करत हे, चार झन सियान मन से मोला बुलाही, हैं? चल करेगा, गुस्सा में बिकट। चल भाग बे। तो ऐसा मत दो, हम रात में। चल भाग जा। बिकट गुस्सा में का बात। अरे छोड़ ना यार, वो साले दू कौड़ी के आदमी हमला सिखाही यार। हाँ। साले डौकी ल काबू में हम रखेन, हमला सिखाही वो जी। लइका ल भेजे हंव, जा तो बड़े पापा ल बुलाबे करके, वहू लइका कहाँ जाके झपा गे, मर गे, तइसे लगथे झपा। जेही आदमी भेजथों, तिही आदमी लटक जथे भाई। अब मुँह ल जाए लगही, तइसे लगत हे। ये आदमी हा मोरे जांगर ला टोरही कुल मिला के। ए, सुन ना भैया। ओए। पर भौजी के बिकट आवाज आथे का? हाँ। हैं, घर में का बात हे? अरे दादा, हाँ। वो का होम थिएटर ला खोल देथे, हाँ, हाँ। नाचने कूदने वाले। नाचथे का? डांस वांस करत रहिथे नहीं। हाँ। ती भकर भिकिर गदर गिदिर, वही है, वही तो बात है भाई। ये उम्र में नाचथे तो मतलब के सोचे ल पड़ही भैया। अब कैसे करबे का, बचपन से नचैया कूदैया आदमी है। बाई ला ना हमेशा काबू में रखना चाहिए। साले डौकी जात, दू कौड़ी का औकात नहीं। वो हमर मारे, ते का चुप कइथस भाई, हम बोलथन ना, सही चीज ला बोलथन, समझ गेस? अरे काला मत का कहिबो जी, अरे काबर नहीं कहेंगे, मर्द हन जी, मर्द हन। आय? कोन हे? कोन हा? अउ काकर गोड़ ला टोरहूं करके सुनाई आत रहिसे? एकदम जोर से दबा के मंथन। हैं? ले टोर। ले टोर ना, गोड़ ला टोर। नहीं, नहीं, नहीं। ए दाई। घर के बूता ल तोला करे ल केहे हों, ते ए जगह आके तोला फटानी मारे ल केहे हों। हैं? घर के बूता ल अही का तोर ददा कमाए बर, कि तोर दाई अही कमाए बर? कमाहूं ना। त कब कमाबे? आय, कब कमाबे? ए जो काकर गोड़ हाथ ला टोरे के बात होथे। ज्यादा बात निकल, ज्यादा नहीं, नहीं, नहीं। अरे छोड़ दे भौजी, छोड़ दे। वैसन बात नो हे वो। चुप रह। सुन ना। नहीं सुना। अरे वो कुकुर आथे नहीं हमर घर। कौन वो कुकुर? कुकुर हे, अरे कुतिया हे वो। हाँ। भात साग ला चोरा खा देथे, त ओकर गोड़ हाथ ला टोरहूं के कहत हे। तोर गोड़ हाथ ला टोरहूं। ए भाई हो। हाँ भैया, कैसे का? मैं जिंदा रहूं, दुआ करहू भाई, हाँ। मोला रे। तोला जिंदा रहबे, मरबे, तोला मैं बताहूं। आनी बानी के साले फेंकत रही, देखा? हाँ, देख लिया। तोर कारण मैं अतका धूप में, अतका मंझनिया का मैं गे हों, अतना सुंदर खूबसूरत औरत कहलाथों या टूरी कहलाओं, कुछ भी कहलाओं, कहलाऊं ना। हाँ, हाँ। हैं? सुंदर हों कि नहीं मैं? हाँ। हाँ, बस। हैं? हाँ, बस। अतना महंगा महंगा मैं क्रीम लगाथों कि नहीं लगाओं? लगाथों। लगाथों ना? हाँ। अतका दूर से मोर, कतना दूर से मोर लिए मेकअप के सामान लाथे मोर ददा। हाँ। लाथे ना? हाँ, लाथे। आज तोर कारण पूरा मोर मेकअप बिगड़ गे। हाँ। तेकर सेती मैं तोर थोथना ल बिगाड़हूँ। चल। ए! का हो गया? मुड़ खड़ा था, जानवर जैसे। काय बताना? काय बताना? काय का कर? रात को तोला बोले बर्तन ला मांज के सोबे का, रात को बर्तन काबर नहीं मांजे? वो का है भाई, बता। रात में बने जमा दे रहिस नहीं, त दर्द में नींद ह पर गे रहिस हे, एकर कारण बर्तन ह छूट गे रहिस हे। अब दर्द तो नहीं देथे? ठीक है अभी। आँखी भी खुल गे हे? हाँ, खुले हे। तो तोर बाप हर मांजी बर्तन ला? नहीं मांजहूँ, मांजत। सुन ना भाई। हाँ, का हो गे? करहूँ, लेकिन काम वाम कराना रहिथे ना, हाँ? त कम मारे कर। ये दाई। बर्तन ला मांज, मैं तैयार होत हों, मोर मेकअप बिगड़ गे। हाँ, हाँ। चल रे दादा, पहली पानी ला लेथों, तब बर्तन ला मांजहूँ। हे बजरंग बली, मैं पांच ठन नरियर चघाहूँ, मोला कइसनो करके मोर डौकी निपटा देते। ए, लक्ष्मी। काय? ए, एक कन उतारन लग देते, पानी लाहूं। तोला कई घंटा लगथे पानी लाए में? भीड़ रहिस ना। भीड़ रहिस ना। आ, जल्दी आ। नहीं उतारे पर उतना बाल्टी। अरे यार। हम कैसे खाते कोदा कोदा ला? उतार दे लक्ष्मी। हाँ, मैं जब तक नहीं बुता करूँ तब तक मोर घर के बुता नहीं होई। चल उतार। नहीं, वो का है ना, उतारे बर अकेला उतार डरतेंव, लेकिन का है बताओ? ए दादा! अरे उतार ना, अरे गोड़ में मरा दे हस वो। तो जांगर नहीं दे उठाए के। वो का है ना, रात को एक अंगू पीटे रहेस नहीं, करीब 12 बजे के बाद में, तो ये करके जो नस है ना, वो हल्का हो जाए, हो गए। ए, पानी ला डरे। त पानी ला डरे से कैसे कर डूब मरो मैं, हाँ? नहीं, मैं बर्तन ला मांज देथों ला के। त ले ना, मैं मांज देथों। नहीं, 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 नहीं। तेल वेल गरम करा तो गोड़ हाथ ला मालिश कर। अइसे करके बेचारा काली जादाच मार दें, तइसे लगत हे मोला। ए दई कतका कंढत हे। गलती भी तो करे रहिस हे, अपन संगवारी मन कन सवा शेर बनत रहिस हे। जब जानत हे, सुनत हे कि मैं सवा शेर नहीं, मैं मुसवा हरों करके, तो उसने बन के रहना चाहिए ना। कतका मार परे वो। एक काम करथों, दूध मंगा देथों, ओकर बाद आज खीर बना लेथों। काबर मोला तो कुछु रांधे नइ आय। अउ वो खीरेच ह मोर बर सरल पड़ही। दूध ला अउ चावल ला डाल दूहूं, होगे, बन गे खीर। वहू खुश हो जाही, मैं भी खुश। अब आज खाना बनाए से वो भी मुक्ति पा जाही। कम से कम एक दिन ओकर जिंदगी जियन देथों। एक काम करथों, तैयार तो हो गया, आवाज लगाथों ओला। ए जी, एती आओ तो। मैंने फिर मार दिया। नहीं मारो। और मारा था। नहीं मारो जी। हाँ? ज्यादा लग गे रहिसे। हाँ। तो ते काबर अपन संगवारी मन कस होशियार बनत रहे हस? का? सुन ना। हाँ? ए 50 रुपया ले। हाँ। अउ आधा किलो दूध लाबे। हाँ। अउ आधा किलो शक्कर ला लेबे। हाँ। अउ लैची ला लेबे, लौंग ला लेबे, हाँ। अउ काजू बादाम सब चीज ला लेबे। हाँ। अउ एक ठन सिगरेट ले लेबे। हाँ, ठीक। तब जाओ जी, जल्दी लेके आ जाओ, हाँ? हाँ, दूध अउ शक्कर ना? हाँ। हाँ। तब तक मैं आगी सुलगा के रखत हूँ, हाँ? हाँ। जय राम भैया। अरे, जय राम भाई। बैठ भाई, बैठ। ए दादा, ए दादा। कति डहर के सफर करत हे जी? भाई गे भाई, बाई हे ना, मोर इहाँ के पत्नी हा, जा दूध लाबे अउ शक्कर लाबे कहिके भेजे हे, ते दूध शक्कर लाए बर जात हूँ भाई। दूध शक्कर लाए बर जात हस? हाँ, हाँ। त कइसे हो, कुछ बूता उता नहीं करे का यार? जब भी तोर कर मिलबे त बाई मोला दिहा भेजिस हे, बाई मोला दुहा भेजत हे। का करों भाई, बहुत परेशान हों भाई। घर में रहिथों, झाड़ू लगा, बर्तन मांज, कथरी चद्दर ला कांच, मोर बर खाना बना, दुनिया भर के शब्द ल बोलथे भाई। अब नहीं करों ना, तिसने बात हे, तिसने मारथे। महूँ हा कोई नहीं हे, अपन माँ बाप के एके झन के कोगर से शादी कर डले हों। बहुत परेशान हों भाई। कोई एक आध अइसे कोई आइटम बता भाई कि वो निपट जातिस भाई। तब तो हमर डौका जात में कलंक खोजही यार। हाँ, हाँ। तोला मैं दू ऑप्शन देत हूँ। हाँ, हाँ, हाँ। या तो खुद निपट जा, हाँ। या तो भौजी ल निपटा दे। सुन ना, हाँ। वो तोर भौजी ल निपटाना जरूरी हे। हाँ। काबर कि 10 एकड़ जो खेत हे ना, वो मोरे नाम में चढ़ जाए। हाँ भाई, कहीं उपाय बता भाई। भौजी ल निपटाना हे। हाँ, निपटाना हे भाई। ये तोर मोर बीच के बात हे ना। हाँ। मिल गे निपोर आइडिया। हैं? मिल गे। निपटाए के भौजी ल आइडिया मिल गे? मैं गे रहेंव खेत। हाँ। खेत ले आके एक कोटर मार के बइठे हंव अभी। हाँ, हाँ। एक ठो अइसे दवाई आए हे। हाँ। अइसे दवाई हे कीटनाशक। हाँ, हाँ। जेला पिलाबे आदमी ल नहीं। हाँ। सीधा ऊपर के टिकट कट जाय। अइसे का? हाँ। हाँ। वो दवाई ला मैं तोला देत हंव। हाँ। अरे मैं तोला खुदे साथ में चलत हंव यार। अइसे का? ओला कुछू कहे मिला के ना खवा के निपटा देते हैं। सुन ना भाई, हाँ भाई। अइसे भी मैं हा दूध अउ शक्कर लाए बर जात हंव, हो ना हो, वो कुछ खाए पिए के शौक होही, उही मिला के दे देबो। ठीक हे, ले मैं आत हंव, इहिच कर रहिबे भाई। हाँ। अरे दादा, ये दे राउत घर ले दूध ला दे हंव, अउ ये दुकान ले शक्कर लात रहे हंव। अब गुलशने भैया बताही मैं काय करही ते, चल तो जान दे। ए दे भाई, अरे ए दे यार। कोन बे? अरे, ए दे दूध ला हंव, ये शक्कर हे, ले, एमे काय करबे त कर, अउ चल भैया, तहीं ये जल्दी से कइसे, काय दवाई हे ते? एक भौजी ल निपटा दूं मैं एमा। अरे दादा रे, एकदम सेंट हे यार। अरे अइसे कीटनाशक दवाई पगला, हाँ। जेला भौजी पी लिस ना, हाँ। त तुरंत स्वर्ग के द्वार अइसे खुल जे रही। नहीं, नहीं, स्वर्ग ला मत प्रार्थना कर, नरक कर ना कर, नरक, नरक। ले ना, दुनों दरवाजा ना बीच में रही हो। अब कोन डहर जाना हे भौजी देख ली। चल ले मैं डाल देत हंव अभी। बस, बस, बस। चल, चल ना, तहूँ चल ना। मोर दोस्त हे कि धुआं तो लाए। हाँ। चल, चल। चल, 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 जल्दी चल घर। सोच भाई जा। ए दे, एकदम। हाँ। लुटी, लुटी। अरे यार, मितान। हाँ? ते भौजी ल निपटा। हाँ। मैं इही मेर बइठे। मैं आत हों त। ले आप। हाँ, बैठ जा। मैं बैठा। ए जी, दूध हे, अउ ए शक्कर हे। कइसे जी, अब्बड़ देर लगा देव तुमन आज? दुकान भीड़ रहिस हे। अब्बड़ देर कब के होगे जी, मैं खड़ा होके देखत हंव तुमन ला, अब आत होही, अब आत होही करके। हाँ, हाँ। ले त एक काम करो, दूध ला ला दे हो। हाँ। एला मैं बनावत हंव। हाँ। है ना, गरम गरम करत हंव। हाँ। तुमन ह नहा धो लो। हाँ। नहा धो के तैयार हो, तब तक मैं बना डालूँ। हाँ, चल, ठीक। हाँ, हाँ। हाँ, जाओ। हद हे, अभी तक नहा के नहीं आए हे, वहाँ तो आधा घंटा असन होगे। कते डहन हे, तेला देख लों मैं एक कन। दे, अतना जान होगे, अउ खीर के खीर ला बना डालों, ठंडा ठंडा होगे हे, अउ अभी तक नहा ए, गुड्डू? हाँ, हाँ भौजी। तुमन कइसे जगह बइठे हो? भैया नहाय बर गे हे। हाँ। मोला किहिस मैं नहा के आबो तहन दुनों भाई खाबो कि, रुके हों रे भाई। अरे तोर भैया के चकल्ला से मैं देखबे त ते भूखेच रह जाबे। चल मैं गरम गरम ना खीर बनाहूँ, तोर भैया जब आही तब आही, वो खा ले, तब तक ते खा लेबे। चला आ गुड्डू। खीर? हाँ, वो जल्दी आ। गुड्डू, ए ले खीर। खा के बताओ कइसे लागत तेला। अरे एक नंबर भौजी, एक नंबर। हिचकी आवत हे, पानी पियो, पानी ला, पानी ला, हिचकी आवत हे। पानी पियो, पानी। कइसे कर तू? ये देखेस मंदा कइसे हो, हाथ उलंड के तेला। ये हमर घर के भी अभी तक आवत नहीं हे, तभे तो पजात हंव धर के। आज का मीठा मीठा दू बात ला बोल दे, मोर मुड़ी में चघ गे हे। एला पड़े रहन दे दादा, खाए बर दे दो, पिए बर रहन दे, कुछु चीज ला नहीं धरो। आही त लेही ओकर घर में। अरे दादा, आज थोड़ा फुर्सत से नहा हूँ। अरे, ए वो, अरे सुन तो, अरे दोस्त कइसे होगे, दारू पानी पीतिस का वो? अरे मैं काला बताऊं जी, हाँ। ते नहाय ल गे रहेस नहीं? हाँ। त वो दरवाजा कन बइठे रहिस हे। हाँ। हाँ, त हाँ। मैं पूछ परेंव, तोला देखत देखत गेंव त। हाँ। कइसे गुड्डू ते कइसे बइठे हस करके। हाँ। त का बोलथे, भैया ह नहाय ल गे भौजी। हाँ। मैं हा रुके ल किहिस हे, संघरा खाना खाबो अइसे करके। हाँ। अब वो बइठिस त मोर कल्लई असन लगिस जी। हाँ, हाँ। त मैं बोल परेंव, हाँ। चल मैं खीर बनाहूँ। हाँ। जतका ला मस्त ते खा लेबे, तोर भैया जब आही, तब तोर भैया खा लिही केहेंव। हाँ। अब मैं खीर ला ला हों जी। हाँ। अउ दे हों, मस्त दूध ला हों, तेकरे बना हों। हाँ। अब मैं दूध अउ शक्कर नी ला रहों जी। हाँ। ओकरे बनाए मैं हा। हाँ। अब ओला एक घाव देंव जी। हाँ। खा डरिस अउ मांगिस। हाँ। अउ देंव जी। हाँ। अउ खा डरिस। एको कन नहीं बचे। एक कन नहीं बचे जी तोर बर। ते चुपचाप अंदर जा, मैं घर छोड़ के आत हों। ए दादा, ए दादा, रा, रा, रा। ए दादा, ए दादा, चल भगवान, एला घर ले निकाला, निकाले खोर में, एक आदमी पर जेत मोर नाम हो जाए। चल रे दादा।